पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना चेरो जे एन बचतआ लक्कन सिंदरी उपन्यास पुथिन। हाँ, तो अइय्या नाम पहिला क्लास ईरकत एरा। ई पुथी जे रई आद अगम दिघा रई, 80 पेज संख्या रई। इदिन नमन पूरा नना गे अकय उल्ला लग्गो मुन्दा बेड़ा एकैया लग्गी आदिम दौले बुझारई। आंगे ना नीम ओरे ती अक्कु नंजकन निम्है कमेंट गही हिसाब ती, तो नीम ओरे ती मुंजा गाटी ई वीडियोन हर क्लासन जरूर एरके, एन एन्ने निमन बअदन, तबे निमा गे ई खीरी जे रई आद दौल कुना बुझारओ। आरा एरा चेरो नाम इया ईरकर रहचकत का बिरिया और नौरी जे रअनर आर एड़ो झना कछनखरनर आर गही मझी नू कत्था मनी। बिरियस बअदस का नम्है ख़ोंड़हा अरा समाज नू एन्ने मलदव चाल चलन बरआ लगी, मलदव गुट्ठी कोरआ लगी, अदिन नमन एकासे ओथरना मनो, अगर ओथरआ ओंगोत का मला और एन ओथरअर की अदिन घुड़ गड्डी तरा हेबड़ा बेद्दा गे मनो, एन अन्ने ननोन एन्ने लेखा आस नौरिन बआ लगियस। तो औंदा गाटी नाम चेरो ईरकर रहचकत, तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ओत। हाँ, तो बिरियस एन्देर बअदस। होले नेला ती नम्है ख़ोंड़हा गही बै राखी पंडरू अरा उजर मनो। एरा इसन कत्था रई का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता बै राखी यानी कि झंडा मनी। आद जे रई एन्देर पंडरू, पंडरू गही अर्थ मनी पवित्र। तो अदिनुम इसन बाचकर अस बिरियस का नम्है राजी, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर जे पंडरू बै राखी रई आद हुरमी उल्ला एन्देर मेच्छा रओ एन्ने लेखा आस बअदस। हाँ, एका राजी गही ख़ोंड़हा दव कुना परदो होले आ ख़ोंड़हा एकअम बीरी मल खतरओ, यानी आस बआ लगदस का एका ख़ोंड़हा अगर दव ले आद परदो, दव कुना परदो तो आद आ एका उल्ला हूँ एन्देर खतरआ पोल्लो, ईद मानी कत्था हिके। इदिन नाम आलर ती हूँ बुझुरआ ओंगदत का एका आ एड़पा दव ले चलरई, आ एड़पा एका उल्ला हूँ मा खतरई, अन्नेम एका ख़ोंड़हा दव ले परदी आद एका उल्ला हूँ मल खतरई। हाँ, नमन होरमा खतरका आलारिन चोदना अकय चाड़ रई, ने गरीब दुखिया रअनर आर गही सहड़ा चिअना, आर गे सहड़ा चिअना, आरिन मइय्याँ चोदना नम्है नलख रई, आकदिन इसन बाचका रई। हाँ, इन्ना ला नम्है बहिन गुठियारिन एरा एड़पा ती बहरी मल उरखा चिअनर, एन्देर ना का नम्है एन्देर तुड़कर जे रअनर आर मलदव नजर उइनर, अदिनुम अदी चरते नम्है कुँड़ुख़ मइय्याँ ख़द्दर जे रहनर आर एड़पा ती उरखा मल ओंगनर और एड़पा ता आलर उरखा हूँ मल चिअनर। हाँ, अख़दी एन्देर गे मल उरखा चिअनर, औंगेम ख़ोंड़हा नू आर गही ओहदा सन्नी मनतेम काला लगी, यानी कि एन्देर ख़ोंड़हा नू मलदव लूर लच्छन चाल चलन चलते एड़पा ता आलर जे रअनर कुकोयरिन एड़पा मल उरखा चिअनर, अदी करनी कुकोयर जे रअनर आर गही जे ओहदा, आर गही जे महबा रई, आर गही जे स्थान रई ख़ोंड़हा नू, आद एन्देर सन्नी छोटे मन्नुम काला लगी। पहें ईद अंधरा ख़ोंड़हा अरा समाज गे मल बुझुरआ का मुक्कर अरा बहिन बगर बहरी उरखका ती हुरमी कत्थन दव ती बुझुरआ ओंगोर। मुन्दा एन्देर ईद अंधरा ख़ोंड़हा हिके का नम्है मुक्का ख़द्दर एड़पा ती बहरी मल उरखा लगनर तो ईद दव हिके का मलदव हिके अदिन बुझुरआ ओंगोर। अरा तमन दव ती दव घोखआ गे मोका ख़क्खरओ संगेम तंगआ हिया नू निमन अरा फरीच उइया ओंगोर। बिरियस बाचस यानी आस बआलदस का मुक्कर यानी बहिन गुट्ठियर एड़पा ती बहरी उरखोर आर तंग्है ख़ेड्ड नू इजओर आर एन्देर नना बेद्दनर अदिन आर नना ओंगोर। तो आदिम एन्देर हिके दव हिके आरिम एन्देर तंग्है ओहदन आर ख़क्खा ओंगनर एन्ने लेखा बिरियस नौरिन बअदस। हाँ, ई नलखन नाम एड़ो झन ओन जुट मनर नना गे ओरे ननोत, यानी नौरी बाचा, यानी कि आद बआ लगी नाम ओन्टे मनर की ई लेखा नलखन नना ओंगदत एन्ने बअर की नौरी बआ लगी। धर्मी गही ओहमा मनन नेका एंगा निंग्है सहड़ा ख़क्खरा, यानी कि इसन बाचका रई का धर्मी गही ओहमा मनन नेका एंगा निंग्है सहड़ा ख़क्खरा। पहें ओन्टे मनर की मला, यानी बिरियस बआ लगदस का धर्मी गही ओहमा मनन नेका का एन निंग्है सहड़ा ख़क्खरा, एंगा गे निंग्है लेखा आली गही सहड़ा ख़क्खरा, मुन्दा पहें ओन्टे मनर की मला, यानी कि इसन जे कत्था रई, नौरी जे रई, आद ओन्टे मन्ना, यानी बेंजरना गही कत्थन इसन आद बआ लगी। मुन्दा बिरियस जे रअदस आस, नीन निंग्है सहड़ा नना ओंगदी, धर्मे गे हूँ एन धइन बअदन। मुन्दा ओन्टे मनर की एन बेंजरअर की इबड़ा नलखन नना पोल्लोन, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, अदिन इसन बाचका रई। एन्देर मला नौरी तंगआ जिया नू ओत्था मनर दरा बाचा, यानी कि कुकोय जिया तो कुकोय दिम मनी, कुकोयर जे रअनर इबड़ा कत्थन एन्देर मल बुझुरनर और हुरमी बारी आर एन्देर होरमारिन गा मल बओन, मुन्दा जोक आलर गही जिया जे मनी आद एन्देर नेकअम गने लोला चोन्हा नंजकन तो एन आस गनी बेंजाम ननोन। मुन्दा इसन कत्था रई का हुरमी नलखन नाम बेंजा दिकिम ननर की मल नना अंगदत। एन्देर जुदा जुदा रअर की हूँ नाम एन्देर दव नलखन नना अंगदत। अदिनुम इसन बिरियस नौरिन बुझाबअना गही कत्थन बआ लगदस। नौरी जे रई आद ओत्था मनर की आद एन्देर फिकिर नू, चिंता फिकिर नू मनर की आद बई हाँ, एन दव मल एथरआ लगेन, यानी कि नौरी जे रई आद एन्देर आदी गने, एन्देर आस गने एन्देर रुसरा केरा और बआ लगी एन्देर का एन दव मल एथरदन, आगे ना नीन एंगने मल बेंजरआ बेद्दय, एन्ने लेखा आद बई हाँ। एन्ने कत्था मल्ला नौरी, यानी बिरियस बआलदस, नीन एन्ने कत्था मल्ला नौरी, नीन अकय सुन्दरी रअदी, दव रअदी, औंगेम निंग्है घोखना अरा उज्जना डहरे हूँ दव रई। बिरियस जे रअदस आस बअदस का नीन अकय सुन्दरी, अकय दव रअदी, औंगे गा निंग्है जिया, निंग्है कया, निंग्है घोखना, निंग्है उज्जना डहरे हूँ दव रई। इदन इसन बाचका रई। अन्ती एन्देर मल बेंजरदय, नौरी बई, अन्ती नीन एन्देर गे मल बेंजरदय, जब एन इन्दा दव रअदन, अन्नु हूँ। नौरी नीन लोला अरा चोन्हा गही मने नीन बलदी अरा मल दव बुझरआ लगदी। इसन मानी कत्था हिके का एन्देर लोला चोन्हा रई तो जरूरी मल्ला का एन अदी गने बेंजा दिम ननोन। मुन्दा मल बेंजरअर की हूँ आलर एन्देर दव नलखन नना अंगनर। अदिन इसन बिरियस नौरिन बुझाबअना गही चिहुट नना लगदस का नौरी नीन लोला अरा चोन्हा गही मने नीन बलदी अरा मल दव बुझरआ लगदी, यानी नीन लोला चोन्हा एन्दरा हिके अदिन नीन मल बुझरआ लगदी और एन्देर नीन मल दव बुझरआ लगदी। बेंजा समाज अरा खोड़हा नू ओन्टे मेर हेना हिके। बेंजा जे मनी, मानी कत्था इसन बाचका रई, नमन बुझुरना गही चाड़ हिके। एन्देर बेंजा मन्ना यानी समाज गही ओन्टे खोड़हा नू मेर हेना गही एन्देर रीत हिके बआ अंगदत नाम इदिन। का नीकइम बेंजा एर झनर गही मझी नू, कुक्को कुकेर गही मझी नू मंजा तो आर बेंजरअर की एन्देर संगेम रआ अंगनर। ईद ओन्टे समाज गही खोड़हा गही एन्देर ओन्टे मेर नू हेना गही ओन्टे रीत हिके। मुन्दा आलर जे रअनर मल बेंजरअर की हूँ एन्देर दव कुना रअर की दव कुना घोखन उइयर की आर खोड़हा समाज गे दव नलखन नना अंगनर। इदिन बिरियस नौरिन बुझाबअना गही चिहुट नना लगदस हाँ। आ मेर ती हेआ दरा समाज खोड़हा नू ओन्टे मना ओंगदत, पहें आ बेंजा मना पोल्लो, जबकि नम्है हिया ओन्टे मन रओ, यानी कि आस बआ लगदस का एन्देर आ मेर ती हेरअर दरा समाज खोड़हा नू ओन्टे मना ओंगोत, पहें आ बेंजा मना पोल्लो, जबकि नम्है हिया ओन्टे मन रओ, यानी कि एन्देर खोड़हा जे रई आद नमन मल बेंजो, मुन्दा अगर नाम दव रअदत तो नाम मल बेंजरअर, बेगर बेंजरअर की हूँ नाम एन्देर दव कुना रआ अंगदत, ओन्टे मन गही, ओन्टे जिया, ओन्टे घोख गही मनर की नाम रआ अंगदत। अगर खोड़हा नमन मल बेंजी चुंजी अन्नु हूँ एन्ने लेखा बिरियस जे रअदस नौरिन दव लेकन बुझाबअदस हाँ। ओन्टा बोलता मल रओ, यानी कि ओन्टा जीव मल रओ। बेंजा ती मेद कया ओन्टे मना ओंगी, पहें इबड़ा जोग गहड़ी गही आलो हिके। बिरियस जे रअदस आस नौरिन बुझाबअदस का एन्देर बेंजरका ती मेद अरा कया शरीर जे रई ओन्टे मना अंगी, पहें इबड़ा जोग गहड़ी गही आलो हिके। यानी एन्देर इसन नमन बुझुरना गही कत्था हिके, नाम बेंजा चुंजा नन्दत, एर झना कुक्को कुके संगेम रआ अंगनर। मुन्दा आद एन्देर ओन्टे बेड़ा ओन्टे गहड़ी गही एन्देर हिके आलो हिके, इदिन नमन बुझुरना गही चाड़ रई। एन्देर बेंजरना चुंजुरना भैर ख़ेख़ेल राजी नू नलख मल मनी। मुन्दा खोड़हा अरा समाज नू बेंजरका चुंजुरका ती हूँ कोहा एन्देर नलख मनी, अदिन नमन बुझुरना रई। नम्है खोड़हा, नम्है समाज, नम्है भाखा एकसन काला लगी अबड़न हूँ नमन बुझुरना रई। आ कत्था नुम इसन बिरियस नौरिन बुझाबअना गही चिहुट नना लगदस। संगेम ईद नम्है कुँड़ुख़ खोड़हा गे ओन्टे दव एन्देर हिके, मैसेज हिके, अदिन हूँ नमन बुझुरना रई। इसन जे रई बिरियस नौरिन बुझाबआ लगदस, मुन्दा इसन नमन बुझुरना रई का नम्है कुँड़ुख़ खोड़हा नू आलर एन्ने लेखा मना अंगनर। ओन्टे कुक्कोस ओन्टे कुक्कोइन बुझाबआ लगदस, ओन्टे कुक्कोय ओन्टे कुक्कोसिन दव ले एन्ने लेखा बिरियस लेखा बुझाबआ अंगनर। आ कत्थन इसन टूड़ुस जे रअदस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, मा नीम लोला चोन्हा ती तंगआ जिया अरा नन्नर गही हिया ओन्टे अड्डा नू रई, ईद जिनगी नू मल खेओ, यानी कि सच रई का एन्देर लोला चोन्हा ती तंगआ जिया अरा नन्नर गही हिया, यानी तंगआ जिया और नन्नर गही हिया, यानी हृदय ओन्टे अड्डा नू रई, ईद जिनगी नू मल खेओ। ओन्टे बेंजा चुंजा मनी, एड़ झना आलर ओन्टे मनर की उज्जनर, ईद मानी कत्था हिके और आद एन्देर इकला हूँ मल खेओ, इकला हूँ मल मुंजरओ, हाँ। पहें बेंजा मंजका ती हूँ एन्देर मनो अदिन ने अख़ओ, यानी कि आलर लोला चोन्हा नन्नर, अगर आर बेंजा हूँ मन्नर कानर, बेंजरनर हूँ कानर, मुदा बेंजरका ख़ोख़ा आद एन्देर मनो, लोला चोन्हा नंजकू हूँ, बेंजा मंजकू हूँ एन्देर मनो ख़ोख़ा नू, अदिन ने अख़आ ओंगी, अदिन इसन बिरियस बआ लगदस, हाँ। मना ओंगी बेंजा ख़ोख़ा नू नाम एबसरआ ओंगदत, मानी कत्था हिके, लोला चोन्हा नन्दत बअर की आलर बेंजरनर कानर, मुदा जोक आलर जे रअनर, आर नीकिम नीकिम दौ ती उज्जनर, मुदा बग्गे ती बग्गे अगर एरोर होले इवंदिम लोला चोन्हा ननू आलर हूँ ख़ोख़ा नू एन्देर बदलारनर कानर, आ कत्थन इसन बिरियस बआ लगदस। अगर निंग्है गने एन बेंजा ननोन, बेंजरका ख़ोख़ा नीन बदलारकी का एन बदलारकन होले ख़ोंड़हा अरा समाज एकसन कालो, एन ख़ोंड़हा गे एन्देर नलख नना बेद्दन, अदिन एन नना ओंगोन का मला, आ कत्थन इसन बिरियस जे रअदस, एल्चा लगदस और नौरिन बुझाबअना गही चिहुट नना लगदस, हाँ। नाम हुरमी बारी लोला चोन्हा ती धर्मे गही ओहमा पाड़ोत, पूजा ननोत अरा नम्है नलख गे बग्गे सवंग ननोत नेओत, यानी कि बिरियस जे रअदस आस बआ लगदस बेंजा चुंजा भर एन्देर गे नाम अलग अलग मल बेंजरअर की हूँ लोला चोन्हा ती धर्मेस गही ओहमा पाड़ोत, पूजा ननोत अरा धर्मे नम्है नलख गे बग्गे सवंग नेओत, धर्मेसिन नाम पूजा धजा ननोत और अदी ती नाम एन्देर सवंग नेओत का नाम ख़ोंड़हान अरा समाजन एन्देर दौ ती सुधरआ ओंगदत, आ कत्थन इसन बआलदस, हाँ। ओन्टे पूजा ननुस पुजरस, ओन्टे लोला चोन्हा गे अरा धर्मेस संगे नन्तरा जुड़ी पातिर गे इवंदा नू इवंदा जुदा रई, यानी कि ओन्टे पूजा ननुस पुजरस और ओन्टे लोला चोन्हा ननू धर्मे संगे नन्तरा जुड़ी पातिर गे इवंदा हूँ एन्देर जुदा रई, यानी कि पूजा पाठ एन्देर पूजा ननुस गे तली, लोला चोन्हा ननुस कुक्को कुक्कर गे हिके, धर्मे अरा नन्तरा जुड़ी पाती आद जुदा कत्था हिके, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। बदाली एरय एथरआ लगी का हाड़ी एन्दरा ख़क्खरई, बदालिन एरय एथरआ लगी का हाड़ी एन्दरा रई। नाम बदालिन एरर की एन्देर अइकअदत, विश्वास नन्दत और बुझुरदत का बदाली एकासे एथरआ लगी, ख़ोख़ा नू एन्देर मौसम जे रई आद एन्देर मनो, रक रक बिड़आ लगी तो एन्देर मनो, ख़ेख़ेल राजी लाल एथरआ लगी तो एन्देर मनो, ऊखा नना लगी बदाली तो एन्देर मनो, अदिन नाम एरर की बुझुरआ ओंगदत, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। इदा एरय बीड़ी गही पुतना बेड़ा, यानी कि बिरियस जे रअदस आस बअदस एरय इदा बीड़ी गही पुतना बेड़ा। बीड़ी गही ख़ेसो रम्फ ख़ेख़ेल नू रअना मनवा आलर अरा समाज ख़ोंड़हा नू उज्जना बिज्जना आलर गही मलदव चालोन ऊखा नना ओंगो, यानी कि आस बआलदस एरय बीड़ी पुत्ता लगी, बीड़ी गही ख़ेसो रम्फ ख़ेख़ेल नू रअना मनवा आलर अरा समाज ख़ोंड़हा नू उज्जना बिज्जना आलर गही मलदव चालोन ऊखा नना ओंगो। बिरियस बाचस, हाँ, मला नौरिद बाचा, मला नौरिद बाचा, मना ओंगी नौरी बरना बेड़ा हुरमी मलदव नलख ऊखा नू चली कालो अरा मुंजरओ। बिरियस जे रअदस बआ लगदस का मना ओंगी अक्कुन जे रई मलदव आद हुरमी एन्देर ऊखा नू चइल कालो, हाँ। अन्तले एन निंगन मानिम चोन्हा नन्दन, एंग्है लोला नू जम्बू झरिया बेसे पझरा रई। आस बआ लगदस अक्कुन मला मलदव नम्है गने मना लगी, ख़ोख़ा नू दव मनो, एन्ने लेखा आस बआलदस मानिम एंग्है लोला जे रई आद पझरा अम्म, पझरा अम्म जेका दिन भर एन्देर उपकार नुम रई, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। आस तंग्है लोला चोन्हन पझरा अम्म ती जोक्खा नंजका रअदस, हाँ। पहें लोला एन्ने हेरका आलो रई का ई लोला मेर तो हेरका ख़ोख़ा हुरमी नलख ती जुदम रई, मुन्दा लोला गही जे मेर मनी आद एन्देर हेरका ख़ोख़ा अदी गही नलख जे रई आद जुदम रई, अदिन इसन नमन बुझुरना रई का एकअम आलर अगर लोला चोन्हा नू पड़ारर तो बहुत कम आलर जे रअनर आर तंगआ नलखन नना ओंगनर, बहुत कम आलर जे रअनर आर मलहू नना ओंगनर, आ कत्थन इसन बाच। नौरी, गुचय अन्ती धुंधुर बेड़ा मना लगी, ख़ोख़ा ऊखा मनो कालो, यानी कि बिरियस जे रअदस आस बआलदस नौरी, गुचय अन्ती धुंधुर बेड़ा मना लगी, से ख़ोख़ा ऊखा मनो कालो, एन्ने बअर की, हाँ। मंगरा ककसिन एरते कानर ई बिरियस बाचस, बिरियस बआलदस नौरिन का गुचय ऊखा मनो कालो, मंगरा ककसिन एरा कानर ई, हाँ। एन्देर मंजकी रई आसिन जे, यानी कि नौरी हैकट मनर दरा मेंजा, नौरी जे रई आद आश्चर्यचकित मंजा अरा बआ लगी का एन्देर कत्था रई जे एन्ने बअर की आद आश्चर्यचकित मनर दरा बआ लगी। अन्ने जुड़ी एन्देर बओन इन्नेलन्ता समाज अरा ख़ोंड़हा सन्नी कोहाँ अमीर गरीब गही कत्था इबड़ा नुम आसिन ने हरा लौचका रअनर, यानी नम्है ख़ोंड़हा अरा इन्नेलन्ता जुग जबाना एन्देर ननोय। आलर गही मझी नू कोहा छुट्टे सन्नी गरीब दुखिया एन्ने लेखा कत्था मनी। अन्ने नुम आस गने एन्ने मंजा, ने हरा आसिन लौचका रअनर एन्ने लेखा बिरियस तेंगदस, हाँ। तो इन्ना गे इम दिम नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। तो एन घोखदन का इवंदा बग्गे खीरी निमा गे दौ लगिया, और खीरी दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके, और नन्ना उल्ला नीम ई खीरिन एरा गे जरूर सपड़ारका रअके। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे।